या या कितना गंदा माल है जी। चले लहदा गरिया तहिले ला कमरिया निकला गे। अरे निकला गे ए तोहर कमरिया निकला गे। I love you कमर लचकावे ला तो पूरा ठूस जाला हो। कमर लचका कहाँ भागत हो? ए बचिया हम के हल्का में बाबा मत लो। हम जाना हम मौका बाबा ना होई। हम झोल छाट बाबा होई। कहाँ झोल झोल कोनो का झांसा में काम मत बोलबा। अपन नंबर दा हो। क्या करूं नंबर? हमारा लड़का ने खुद बियाह खतिया आई साल के बियाह में। बचिया ये कुल हमारे से बात मत बोला। हम आज शमशान घाट हीरा पिन बो का हीरा ना हो। हां इस शमशान घाट मुर्दर के दांत क्या होत हुआ सच्चा से बोलो। दांत से एगो दांत देखा हम दांत है जाके टूट गेल अंदर जमल बा एकरा दाग ऊपर लगा ले। दिमाग से कमजोर हो कहो। हम जानते तुम बड़ी प्यार में बाप झोल झाट बाबा तले से लेके के पैर ऊपर तनो तो मुंह में फाड़ के लेके के दांत तन दुदू क्या बड़ी कोई चापा तो लेके दिमाग वो से कमजोर भी। ए बचिया ए काठा ने को ने कहा झुझला का हो काठा बचिया निकला मोटा पैर नहीं जा। हुई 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 कितना दतवा आहा सुगंध मले बारा का हो। सुगंध ना बचिया। हां जरामनपुर से आवत एगो लाश खड़ खड़ जरा के। हां मकाई दे दे हाथ बचिया हमने के स्त्री के संग ना बोले या ना स्त्री आ तो हम कोनो हाथ लेके पकड़ ले। हम स्त्री नहीं है 18 वर्ष के तपस्या में नस करबू कहा। पुजारी देवी है लूली कुमारी घर के नाम हो। ए हो का तू बहुत बड़ा अपमान कर तू बचिया है बाबा के। कुम तो हार करिला चला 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 बाल तो हार करे झप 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 बोली में तहारा तारा ना बतावा ना अरे कोई के मनवा दीवाना बा ई तो अथवा या पूजा भोई कि झोल छाप के पूजा भोई। घर का कोई मर्द मानुस नहीं खो। बामला पियो को होला परी पेला ओए छोड़ दे अपन नंबर दे दो। कोई मोबाइल कौन साइज के कच्चा पहने ला तारा के देख किन के देखो दागत में नंबर दे ई बचिया ये हाथ धइला के तरह का अपमान अब पता चल जाई। का हम को का खबर हमार दो बहो हां हो चल के चलो नगर की शायद नगर की पूरा रुणगा मुर्गा डोरिया को देन माती कसे दले है पगुना हता चोल बा आप पगुना हता चोल बा कोन बाने सोली मार लेनी रू तो से बहुत प्यार कलेनी। ए बचिया ई तू बाबा के अपमान कइला और बहुत भारी पड़ी। कोनो बात नहीं करनी चुम्मा दे दा चाहे अपना दीवार का चौकट लगते ना तार पता चले के झोलझाट बाबा के छलक का फायदा होखे। तोर ना के झोसला का हो तारा संग के ढेर चलेनी हम दो थोड़ा ना बा हां नहीं तो हम घुमम ना डोमरी है डोमरी ई गाओ गइल पे तारा पर आ तो माय के पता को तो घरवा में तो घाव कैसे हो गया जी ई कितना पिटवा किसी में के हिते को घाव चिल्लाते जे अपने संग के फोले के पारे चुप हाय कैसे हो गला रे करे हमर लइकावा कहेला कि ये माई रोज लड़ाई करेले तो कैसे पेटवा एक बाके निकल गइल ह एक नहीं झगड़ा में हो गइल बा झगड़ा में केकरा से झगड़ा भइल ह कि हई हो गइल ह। अरे केकरा कहां जाके तुम मुंह करिया करा कइल बड़ी रे ए छिया तो एक दिन हो जे है सब हो वे तो हम सच तनी हाल तो कैसे भइल गवा रानी ये का हो गई
ई खलकता रे तो पथली हो गई। पथली फैल बाटे। एक बार के पेट फूल गइल बारे। अरे नतिया दो गलबा कहले हमरा के मई हमरा के झगड़े करेले रोज रोज। जब लड़ाई होला त ई कैसे हो तो गई? एक बार फूल जाई आ इहो त हम सरवा धीरे धीरे फूली। कैसे भइला कोनो रोग एकरा हो गइल का रे कि कोनो भूत दिहली स ना मामू ना हम छील दिले बा। खेल देले बानी। पेट झड़ झड़ का पेट बिक देले हरे। छेराला से पेट पचकेला फूलेला ना। झुझलाट के नो छील दिले बा। झोल झाड़ तरलहू गिर गलहू पेट में त कपार फूलेला पेट ना फूली। बाबा रास्ता में नो एगो एगो बेटकी रहे कोरिया अच्छा झुझलाट ओकरे के समझ गईनी जो टोटरम ध क के आ फेकले हुए सही रास्ता में एकर मतलब तू लाग देले बाड़ू। हां बुझे तो लागी दे बानी। लांग ना देबू चैन से त घर में रहबे ना करब। जान गईनी कोनो पेट से होई आ मर गइल होई उहे लागत हुई ओकरे बैठाव कइले हुए स ठीक न। ठीक आई लाग देले बे छिछनरिया पागल सन की आदमी। अब का कर जाई? एक त एकरा पागलपन से हमनी के सन कर बानी एगो जा। उपाय बारी का एगो बाबा बाड़ो कहां रे? आ के 3 महीना से बैठत तणन हो पोखरवा तर। पोखरा तोर हां कैसे भूत दूत रहता देखते सरवा भाग जाता। चल रानी ओजे ओ जे का को मन के दिखावत ऐसा नहीं। हां त कद संग निक बानी बढ़िया बाड़ा ना। बेचुआ बोके लइका भइल उनका हो गइल हमरो तार कौन ठीक बा कौन रोग ह ओए तर मर जीव ऑपरेशन ना होई। जल्दी लिया के जो हमू चली रे। आ हम चली घर वाल तक कौन होइबो करे सन त का कहियो सन कि घरे छोड़ के कहां ना पता बड़ी सन पीछे से जाए तो बतावा हो एगो ही पतो है बिया अब कैसे कैसे ई करत या नौटंकी गांव घर में। अरे बोला काया बदा के दुखा तू हारा भाई दुखा तू हारा चले करिया के साया रे भाई एकर आगे तो भगवान भैया छुटला बाबा नगर के सी चल छाप छूट बाबा हमने धरे भाई काहे करा के धइले रे अरे धरो का कइले बा मगर ये घर से ना दिहलस का खैनी गलती होला हर एक इंसान से। ई गलती देखे कइले ई गलती क के तोहरा के के ऐसे ही जाए के पड़े तो अगला शुक्रवार के हां एगो दारू हां एगो अंडा एगो उल्टा पाकड़ मुर्गा दिवाई हम मुकुला खाइले रे हम वेजिटेरियन बाबा है तो हई खा लो। हम वेजिटेरियन है हमरा के पिज्जा बर्गर दिला दे हम चल जाइबे। अच्छा तेरा घर वाला नौकरी करेला का मोनी बिया के डोर मैया लगले झोलो हां ना छोड़बे ना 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 तो करबे करो चलो काशी विश्वनाथ नगरी के शमशान घाट में मरवा कुटु चल। हे बाबा गोड़ो गोतो अरे दादा दे तो बुझात लगे 4 कुंटल को वजन धइल बा खड़ा हो बाबा जय हो छोटे छाट बाबा कौन बाबा झोल झाट झोल झाट जय हो तोरा गांव के मर्दे आवेला लोग सुनो शुक्रवार के हां बाबा गांजा लिया के अच्छा आ तनी चढ़ा दिया के करा पो इज्जत तनी लिया के हां ठीक है बा जा मैं तो खाली ना और कुछ ना ना गांजा गांजा ठीक बाबा जय हो बाबा कथा यास जा चला बैठ बाबा की जय हो यारा जरा मुंह बैठे बामल कैसे बैठी पेट में बानी तो तेरे दादी में आराम से बैठा कुछ लौकत है ये नहीं खे बाबा धो के मार छा बहुत बुझाता कि कौन पागल हो गया खून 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 तू हड्डी खाता ना हड्डी खाता ना हमनी के नहीं खे लौकत बाबा की जय हो तथा यश एक लाख बहुत कष्ट में बानी बाबा बाबा यही बताई कि हमार काल मेहरारू एकदम ठीक रहे एकदम पेट एकर चिकन आ ये मेरा फूल के टूंगा हो गइल बा रास्ता में कहीं गोई रहलियो अरे दुष्ट औरत
ये बाबा कुछ कर दे बिया। भोजन करने के बाद तुम्हारे जो क्षुद्र औरत को हम नहीं देखते हैं। ये बाबा जितना जल्दी हो सके हम भाई दूर से निकल जाओ। फेंक ए बाबा देखी एकरा का धइले बा हमके बता दी। अरे बचवा ए, दुष्ट बालक कौन बताई बाबा कौन गलती कर देले बिया। हम जानता नहीं पागल कौन गलती कर ली बिया? पागल सन की हिया 20 वर्ष लाश जला के आवत रही। 20 वर्ष लाश हाँ जवान लड़का के तो रउआ जरा के उतरही तो एकर का मतलब ओकरा से। तब तक ले झोल झाट बाबा से टकरा गई। ए बाबा रउए से टकराइल बिया। हाँ रउए शराब देले बनी के शराब। हाँ हम शराब दिल बनी। ए बाबा देखी एकर बुद्धि ना है साफ महा पागल। अरे दुष्ट औरत दूर से गोड़ लागसन। औरत पर हमार विश्वास नहीं खेरा गई। ना बाबा सही बात कहता नहीं मैं दूर से गोड़ लग। हे बाबा डबा के 100 बार गोड़ लगा। तार का दिक्कत बा? हमार पत्तो के देखी ना हमार माई है कौन बाबा। भूत दूत धर लेले बैठे कौन समत लोग बैठावा कइले बा जाके लंघा गइल बा। बैठावा के कौन नहीं। के जिंदगी में ना ए बचिया सुख ना मिली। तार दिव्य दृष्टि से नाम ललिता देवी लुकता। हां बाबा नाम मुहे हां हमारा नाम का हो ममाला बचिया तार पतो हिय न। हां हां अबे भी तहरा चलता है लइका के उपकार करत रही तो ऐसा मरती मन तर के दुनो खिया फड़क जाई। ए बाबा दिमाग त फड़कले बाकी सरवा ई हम नच दे ई झोल झाटे बाबा के देवल शराब फकी पेट में पड़ल बा। बाबा देखी हमार मुंह देखी माई के मुंह देखी आई में काप डाल देले बनी लइका होई कि सरवा होई तोरे मानसे बना के बस रह जाई। मां स लइका ना हो सकेला। ए बाबा त हमार वंश कैसे बढ़ी हमार लोग लइका ए कैसे बाबा होई देखी हमने ओके निकाली है क्लास में से अपन निकाली। तू तो खाए के बचवा दवा। लोग लइका के टेंशन करत तारा। हां हई संत हई बाबा जौन की 18 मानो। वर्ष ले तपस्या क के जीवन। बालन उको दूध वाला ऊपर देखो एगो छेड़ला से हमार ऐसा ऐसा चीज भागल वाला सर शरीर पके न त पूरा गुआ के आग लगा देती। ए बाबा देखी उ कुल वापस आ जाए सब गोल चीज वापस आ जाला। अब देखी ऐसा बटले भी का करी चला का आज जरा हमू जानता नहीं ताकि टाइम लगे धीरे धीरे। हाथ मास खा दो लोगते कुछ है खाली उनके लौकी आदमी देखी तो पगला के हो ई सही हो जाई। ए बाबा अरे लड़का बा ई सही हो जाई। बाबा उपकार करी का चाहिए एकरा खातिर का चाहिए बोली। उ कुल जानता ना झोल झाटवा बना लेलन। एक मरद के का नाम हो हम गरियाई झगड़ा में चोर पति होला ना। ए! पति हां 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 बोली एक जीवा पति दरिया छिले वाला ना। आ एगो सेफ्टी रिजर्व अच्छा लिया के मैं अपन साफ करब। अरे लिया के हां हमारा उ मठ पर हां हां रख दिए जो अपने कोले कोले बार छिलाई वो तेरे सही बता कहां के बाहर छिलबो ये कही कि और मन करता है अपन कुल साफ करे के त एक पेट से क दियानी कि पति लिया के एकर भातार दी त अपन छीलब। ओ दिन ईट टकरा होकी हम बाबा दूसर कुछ मांग ली ना बामल हो अगला बुधवार के टकला हो के बाद पति आ सेफ्टी रिजर्व लेके आवे के पर हम दूसरो दुआर देख ले ए बाबा बाबा ने ई ठीक करे। कौन ये दुनिया के कोई के द्वार पर चल जा बच्चे भाई। देखी रवा के सब कुछ व्यवस्था दिया जी पति ना चाहिए ओई पर खुश बने तारा कपड़ छील करवाई हमारा हजाम बा काट दी महाराज कोई हमारा हजाम बा। दो चार उड़ के छील दी। हां मैं अब सारा ओकरा दरिया जिंदगी में रह का गइल बा अब बढ़िया हो जी दाढ़ी 12 का छिला जाइता। जब तक एक लड़का के शरीर पर बार छिलाई उतने जरूरी ठीक बाबा देखिए के सही करी उहे उपाय बा। रानी कला बाबा ना हम के जनी रानी ये जे बाड़ी। जब तक ले तार बार छिलात रही हां शुद्ध गाजा सवा मन लेके आए के बा। तारे बार छिलाई और हम गाजा के धुआं फेंक के आसमान फेंको। खाना खाए के कुछ नहीं ऐसा कोनो अरे भूसरे में हमरा के समारोह में निक लगता और सुनो कपूर जारी ये अपन चुत्तर से देखी बाबा बात बिगड़ी ना और रउआ ऐसा विधि बताओ तनी कि छिनरी ठीके ना होई या हर कुल जर मर जाए। हम ना से आया बाबा बाबा तू छील छाल के अपन चिकन हो जा ये बाबा अपना से कुछ हां हमके खा दिया बस एक एक कपूर पर कौन बात है कुल चीज कौन चाहे रेडी बनी बाकी ठीक हो के चाहिए। साया खोल के सेक लिया सारा पेट मत करे केहू के बाबा ना ए बाबा ओई बाबा के छेड़ी या लंगोटा देखे पाट पहले बा ना पहले वाला। ऊ देखा कि नहीं खुद खत पाए दे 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 मारी। अरे बच्चा भाई मार देबे ना एक छुआ जे के शरीर में तो मार देबे ना
जिंदगी भर का आजाद हो जीबे। भाई। कैसन कुल हथियार लेके चलो तनी महाराज चल घर रे खाना दिन के सुख के बा हां सुख के हां हे बाबा जा बाल जा बाल खबर आई चल रे ना त तो कहीं मार और दियन मन त अनता आसान तरीका बा ठीक होके बा बच्चा बा। बोली सबसे लास्ट उपाय बोली एब्रो छिलवाई कोनो बात नहीं बार नंबर रह जाई एकरा खातिर न क्यों कटवा ले ठीक बा कोनो बात नहीं कहिया सुखे के हां करिया करिया पहले बन करिया अरे दादी मोया भाई कुल रह के सब दाढ़ी मो छिलवाला हमारी ये जब छिलाई हम अपन बच्चा चलो जवन करवा दे आओ